तो नाम कत्था मेनोत तो वीरेंद्र उराँव ती, वीरेंद्र उराँव ती। हाँ साहेब, वीरेंद्र उराँव। होरमारिन दव पुत बेरी और जय धर्मे, जोहार। एन वीरेंद्र उराँव, बहमे नंदन साहेबसिन कि एंगन बआ गे दुगो कत्था एंगन एड़चस, इदी करने एंग्है तरती आसिन बहमे नंदन हुरमी तिमुन। इन्ना नाम होरमत अख़आ लगदत का गोट्टा मेर्ख़ा नू, यानी गोट्टे ख़ेख़ेल नू, राजी नू, विश्व आदिवासी दिवस मनाबआ लगनर। और इन्ना 9 अगस्त उल्ला इदिन मनाबआ गे उल्ला टिपचका रई। नाम होरमत अख़दत का, इन्ना इया एन तेंगा बेद्दोन का, आखिर ई जे दिवस मनाबआ लगनर गोट्टे ख़ेख़ेल नू, हिन्द राजी नू, या गोट्टा सौंसे ख़ेख़ेल नू, तो इदी गही माने ओन्टा मनी कि आदिवासियरिन एकासे बछाबअना रई, इदी गही संस्कृतिन एकासे बछाबअना रई, इदिन भाषान एकासे बछाबअना रई, और इदिन बछाबआ खतरी गे ओन गुसन ओका की नाम राय रोजोट ननोत, चिहुट ननोत, इदी खतरी गे यूनियन नू इदिन ओन्टा दिवस मनाबअना ओरे नंजा। अक्कुन एकासे तेंगा लग्गेस नम्है मुन्ध पाहियस, आस पूरा नन्नस बरओस ला सुरमी कत्थन तेंगोस के एका बेरा ती ओरे मंजा, हुल्लो बेड़ा नू एका बेरी आल गही रूपे नू आलर मल बंचकर रहचर, नेकन मानव, आदि मानव बअनर। तो आदि ती आलर अख़आ लगियर कि आदि मानव मतौसी, और ईर टोड़ंग परता नू रऊ आलर रहचर। लेकिन इन्ना आ टोड़ंग ती दिम उरखर इन्ना सौंसे हिन्द राजी नू नम्है आदिवासियर छाहचर केरर। नाम अख़दत कुँड़ुख़र गही पत्त नू अगर नाम बओत, तो मानिम ओन्टा राजी ती एका दिन दक्षिणी छोटा नागपुर जे बअनर, इदिन कुँड़ुख़र गही राजी बुझुरआ लगियर। लेकिन अक्कुन एरा नाम एरदत कि नम्है कुँड़ुख़र एकासे परदा लगनर, परदना चड्डे इन्ना गोट्टे सौंसे ख़ेख़ेल नू बीड़रआ काला लगनर, चाहे आर नलख धतम पत्त नू काला लगनर, चाहे इन्द्रिम पत्त नू काला लगनर, लेकिन इन्ना सौंसे हिन्द राजी नू नम्है कुँड़ुख़र बीड़रआ लगनर। नाम अख़दत कोहा कोहा जे राजी रई, एकासे महाराष्ट्र, मुंबई, दिल्ली, हुरमी अड्डा नू नम्है कुँड़ुख़र बीड़रआ लगनर। हु एका बेरी नम्है पढ़चका लिखचका मल रहचर, आ बेड़ा नम्है कुँड़ुख़र पद्दा मझी नुम रआ लगियर, लेकिन इन्ना टूड़ा बचआ की, चाहे आर नुकरी नना गे, चाहे नलख धतम नना गे, आर गोट्टे ख़ेख़ेल नू बीड़रआ लगनर। और इदिन एरा की खुशी लग्गी। मुदा इदिन हूँ अक्कुन चिहुट नन्ना रई और होरमारिन तेंगना रई का विश्व आदिवासी दिवस एकासे नाम मनाबआ लगदत। अदी ती नमा गे ओन्टा घोख ओन्दरना चाही कि नाम एकासे ओन जुट मनर की नम्है जे भाखा रई, संस्कृति रई, अदिन परदाना गही चिहुट उइयो, ताकि बरना उल्ला नू नम्है भाखा गोट्टे ख़ेख़ेल ता आलर अख़ना चाही कि नम्है जो ओन्टा भाखा हिके कुँड़ुख़, आद ईद कुँड़ुख़र गही भाखा मला, ईद हिन्द राजी गही भाखा लेखा अख़ताना गही नमा गे नलख नन्ना रई। संगे संगे इन्ना ता रअना ता बेड़ा नू नम्है कुँड़ुख़र गे या आदिवासियर गे ओन्टा अकय दुखे गे कत्था मना लगी। नाम अख़दत होरमत पद्दा खेप्पा ता ती जुड़का आलर तलदत, पद्दा खेप्पा नू केरका ती लग्गी का अक्कुन ता बेड़ा नू नम्है चेड़ा जोंख़र पेल्लर पढ़ना लिखना डहरेन अम्बा चिआ लगनर। ईद अकय दुखे की कत्था हिके। नाम पद्दा खेप्पा कादत तो पढ़ना लिखना बेड़ा नू एरदत नाम, नम्है कमाबआ खतरी गे केरल, महाराष्ट्र तरा भोंगा लगनर और पढ़ना टूड़ना बचना तरा अम्बा चिआ लगनर। ईद अकय दुखे की कत्था हिके। एम पढ़ाबअदम लुरकुड़िया नू तो एरदम पढ़ा लिखना नू पेल्लर बग्गे रअनर, ई तो अकय दव कत्था हिके, मुदा नम्है जोंख़र जे रअनर, इदी गही जनसंख्या गन जुक्किम मन्नुम का लगी। अगर पेल्लर पढ़ना नू, अगर 100 रअनर पेल्लर तो मुश्किल तो मुश्किल जोंख़र एरा गे ख़क्खरनर 10 ठो, 12 ठो। ई तो बहुत दुखे की कत्था हिके। और इदिनिम जब अख़ना गे ही चिहुट नंजकम कि आखिर ई कत्था एन्देर गे मना लगी। जब पद्दा एरा की कादत एरदम ख़ने तो एन्देर मनी, एका एड़पा नू अगर पढ़आ लगनर आ एड़पा तर दिम ख़द्दर इन्ना पढ़ना लिखना डहरे नू मुड़ियारआ लगनर। मुन्दा मल पढ़चका एड़पा ता आलर पहले लेखम एन्देर मना कालर, मल पढ़आ लिखना लगनर और तंग्यो तम्बर ही इदिन चिहुट मल नना लगनर। तो एंग्है बअना हिके कि नाम इदिन चिहुट ननोत। अक्कुन नम्है जो पढ़ना लिखना टूड़ना बचना तरा पद्दा खेप्पा ता आलर जुक्की मना का लगनर। औंगे ना इदिन नमन चिहुट नना अकय चाड़ रई। और ई तो विश्व आदिवासी दिवस तो मनाबआ लगदत, ईद अकय खुशी की कत्था हिके, एन्देर गे कि इदी गही माध्यम तिम नाम होरमत आदिवासियर चाहे कुँड़ुख़त ओन जुट मना लगदत। और इदिन नम्है अकय कोहा कत्था। नाम तो होरमत अख़दत कि कुँड़ुख़ भाखा इन्ना झारखंड राजी ता एड़ता भाखा मंज चुकुरकी रई, लेकिन खाली एड़ता भाखा ती दिम ईद नलख मल मनो। इदिन नमन होरमन ओन बैराखी किय्या बरअर की चिहुट नन्ना रई का, अरा आज चिहुट नन्ना रई कि एकासे नम्है कुँड़ुख़ भाखा ई हिन्द राजी ता भाखा बनओ। इदी गे नमा गे बग्गे ती बग्गे चिहुट नन्ना रई, चाहे आद संसद मना, चाहे लोकसभा मना, अइय्या नम्है कुँड़ुख़र रअनर आर ती कत्था नन्ना की नम्है भाखे गोट्टे हिन्द राजी ता भाखा कमना गही चिहुट नन्ना अकय चाड़ रई। एका उल्ला ई गोट्टा ख़ेख़ेल ता भाखा मनो कालो, अउला एकासे अक्कुन नाम अख़दत कि झारखंड गही एड़ता भाखा मंजका ख़ोख़ा, इन्ना झारखंड ती जे भी कंपटीशन मना लगी, कोहा चाहे सन्नी, अइय्या नम्है कुँड़ुख़ भाखा ता पढ़ऊ लिखऊ जोंख़र पेल्लर पढ़आ लिखा की मास्टर, प्रोफेसर और पुलिस गुट्ठी हुरमी बनआ लगनर। और एका उल्ला हिन्द राजी भाखा गही अगर दर्जा ख़क्खरा केरा, तो इन्ना नाम एरदत कोहा कोहा आईएएस गुट्ठी हूँ बन्ना नू ख़ोख़ा मल तीरोर। औंगे ना नमन होरमारिन ओन जुट मनर की चिहुट नन्ना रई का एकासे ईद नम्है कुँड़ुख़ भाखा हिन्द राजी ता भाखा मन्ना नेका। इवंदम बआ की एंग्है कत्थन मुन्दन। होरमारिन और ओंघोन विश्व आदिवासी दिवस गही उपलक्ष्य नू होरमारिन बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद। जोहार।